12 जनवरी 2025 झूलेलाल वाड़ी में जबरदस्त कार्यक्रम उसकी रिपोर्ट। झूलेलाल आयो लाल कयो झूलेलाल। अॼु हिकिड़ी गोष्ठी कई वई जूनागढ़ में, जिते नियाणियूं भेनरूं ऐं भाउर समाज जे एकता लाइ सौराष्ट्र कमेटीअ जी रचना कई वई, जंहिंजा हींअर चेयरपर्सन आहिनि असांजा मीना शर्मा जी। ॿ अखर ॻाल्हाईंदा। जय झूलेलाल। असां राष्ट्रीय सिंधी समाज में जुड़िया आहियूं। पर्पज़ असांजो इहो आहे कि असांखे सिंधियुनि में एकता अने सिंधी संस्कृति खे अॻियां वठी अचिणो आहे। बसि इन जे लाइ असां हिन ग्रुप में जुड़िया आहियूं। जय झूलेलाल। धन्यवाद। इन मौक़े ते प्रकाश रामचंदाणी भी आयल हुआ, उन्हनि जो भी स्वागत आहे। मां सभिनी भाउ भेणनि जो स्वागत आहे। धन्यवाद। सिंधी सिंधियत सिंधुस्तानी हिकु गैदरिंग 22 दिसंबर जो कई वई ऐं प्रोग्राम जेको आहे 12 फरवरी नकी कयो वियो आहे, जंहिंमें सिंधियुनि खे एकता रूप अॻियां आणण लाइ सिंधी एको रखनि। ऐं हीउ ॾिसो, ख़ासि करे अॼु महिला अॻियां आयूं आहिनि। जेंट्स पुठियां आहिनि, सिर्फ़ु बिज़नेस बिज़नेस बिज़नेस, रुपया रुपया। अॼु महिलाऊं पंहिंजो किचन छॾे, घर छॾे असां सां गॾु जुड़ियूं आहिनि ऐं उहो हिकिड़ो वॾो आंदोलन कयो आहे। ऐं 12 जनवरी जो हिकिड़ो ज़बरदस्त कार्यक्रम थियण वारो आहे, जंहिंखे तव्हां ॾिसंदा असांजे हिन SK TV ते लाइव, ऐं उनजो असां कवरेज बि ॾेखारींदासीं। सॼे हिंदुस्तान में ई न, पर सॼे वर्ल्ड में, दुबई, अमेरिका, लंडन, सिंगापुर ऐं हांगकांग में हिननि जा क्लिपूं डायरेक्ट वेंदियूं। त अचो त असां ॾिसूं 22 जनवरी जे कार्यक्रम जे बारे में, ऐं जंहिंजी रिपोर्ट तव्हांखे असां थोरी देरि में ॾेखारींदासीं। राष्ट्रीय सिंधी समाज जे अध्यक्ष श्री कमल वरदाणी, उपाध्यक्ष श्री महेश आहूजा ऐं महामंत्री ऐं मीडिया सेल प्रकाश रामचंदाणी भी हिन कार्यक्रम में हाज़िर रहंदा। उनखां सवाइ सॼे सौराष्ट्र मां, जंहिंमें मूंखे शायदि ख़बर कोन्हे पर लॻभॻि 18 खां वधीक डिस्ट्रिक्ट आहिनि, 16 बि हूंदा, 17 बि हूंदा, पर हर डिस्ट्रिक्ट खां केतिरा ई न मेंबर अचण वारा आहिनि ऐं हिकिड़ी ज़बरदस्त वॾी गॾिजाणी थियण वारी आहे। सिंधी समाज जो हिकिड़ो नालो जेको कच्छ गुजरात गांधीधाम में हो, उनखां वॾो हिकिड़ो नालो थियण वारो आहे जूनागढ़ में सौराष्ट्र जी हिन सनातन धर्म जी धरतीअ ते। अचो त ॾिसूं कुझु रिपोर्टूं ऐं कुझु ॻाल्हियूं। दुर्गा भेण, तव्हां जूनागढ़ जे विषय में अॼु जेको आयोजन कयो आहे मीना भेण सां गॾु, त मीना भेण खे तव्हां सपोर्ट केतिरो कंदा, केतिरा मेंबर तव्हां असांखे ॾींदा? दादा, मूंखां जेतिरो थी सघंदो पाण सिंधी समाज जे इन सहकार लाइ चाहियूं त सभु गॾु थी करे पाण कार्य कयूं। सिंधी समाज किथे बि पुठियां न रहे, पर पाण सभु सिंधी एकता सां गॾु रहूं। अने मीना दीदी जेको चवंदा पाण खां थी सघंदो एतिरी पाण महिनत कंदासीं। ॾिसो, असांखे कोई पैसनि जी ज़रूरत कान्हे, जेको मां ॿुधायां थो, पर तव्हांजो संगठन जेकॾहिं तव्हां पाण में पैसा न ख़र्च कंदा त तव्हां संघ में अॻियां वधंदा ई कान। इन करे असां मिनिमम चार्ज जेको मेंबर आहे उनखां 200 रुपया था वठूं। उहे 200 रुपया तव्हांखे असांजी भेण जेकी रीतू भाटिया आहे चेयरपर्सन, उनखे तव्हांखे जमा करणा आहिनि। उहो जमा कंदी सिधो दादा वरदाणी खे, उन में तव्हांजो नालो लिखियो वेंदो। ऐं जॾहिं जॾहिं तव्हां प्रोग्राम कयो, पाण में पैसा कढी करे प्रोग्राम कयो, संघ खे उन में कोई बि ज़रूरत कान्हे। संघ तव्हांखे छा हेल्प कंदो, असां तव्हां सां गॾु आहियूं 24 कलाक, असां तव्हां सां गॾु। धन्यवाद। 8 तव्हांजो नंबर ॿुधाईंदा? 704061044642। धन्यवाद। ये दुर्गा भेण आहे जेको असांखे रोटीअ जे मामले में बिल्कुलु मदद करे रही आहे, छो जो जेकी संगताणी रेखा आहे वाड़ी बि असांखे ॾेखारी अथऊं। ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। हिननि जफ़ाकशी महिनत कई आहे। हींअर मां 2 वारियूं ॾिसी आयो आहियां, झूलेलाल मंदिर ॾिसी आयो आहियां ऐं होटल ॾिठी। मां फाइनल करे छॾियो आहे, हिकदमि पको थी चुको आहे। हाणे ख़ाली डेट तव्हांखे ॿुधाईंदासीं। बाबा जो मंदिर, झूलेलाल साहिब जो मंदिर, हिते ही स्वागत जूनागढ़ शहर जो आहे, मुंहिंजो कान्हे, ही जूनागढ़ शहर जो आहे।
मुंहिंजो वादो आहे तव्हां सां गॾु आहियां मां ऐं समाज खे एकता लाइ आसाराम भाई जो बि स्वागत कयो। धन्यवाद, धन्यवाद, ख़ुशि रहो, असां तव्हां सां गॾु आहियूं। जय झूलेलाल। गुलनि सां गॾु कंडा बि आहिनि, कंडा खणी गॾु हलणा आहिनि। समाज खे, सिंधियुनि खे, सिंधियत खे, हिंदुस्तान खे ऐं सनातन धर्म खे ज़िंदा रखिणो आहे त राष्ट्रीय सिंधी समाज इहो बीड़ो खयों आहे। असां सॼे इंडिया में घणा ई कार्यक्रम कया। हीअ उनजी हिकु रिपोर्ट न्यूज़पेपर जी, जंहिंमें तव्हां ॾिसी रहिया आहियो त राजनीतिक ऐं अलॻि तरह सां असां उनखे कीअं वधायो आहे। शुक्रगुज़ार। सिंधी जगत की एक फ़िल्म मोहब्बत की जाती है हिंदी में सिंधी लड़कियों के साथ कैसे लव जिहाद किया गया है, जल्द ही रिलीज़ हो रही है। साथ में एक सिंधी फिल्म शल कंहिंजी धीअ न बजे भी बहुत ही जल्द रिलीज़ होने की तैयारी हो चुकी है।